तो नमस्ते प्रणाम स्वागत बा रउआ सबके राइटर के पी राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बनी। उम्मीद करते रउआ सब भी बढ़िया होखब अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गए उन्हें बिल्कुल दर्दनाक बिल्कुल ब्लास्ट बिल्कुल हिट मेटर भोजपुरी ट्रैक पर भोजपुरी गाना। उम्मीद करते हैं अगर एक नया म्यूजिक बनवा के बढ़िया से गायकी कही तो 100% बाकी गाना ही लगन में ब्लास्ट हो जाए। तो ऐसे पहले रउआ सबसे कहब कि अगर वह गायकी में इंटरेस्ट बा नया नया मीटर के तलाश में बने नया नया मीटर वह सबके नहीं मिलत बढ़िया से गायकी नहीं कर पाओ बढ़िया से तुकबंदी नहीं मिलत तक हमारा चैनल पे आ गए तो निराश भैला के जरूरत नहीं है। चैनल के लाइक करी सब्सक्राइब करी बेल आइकन प्रेस कर दी ताकि कोनो वीडियो अपलोड करते सबसे पहले नोटिफिकेशन रुआ सबके मिले। ऐसे कहत नहीं कि रुआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले हिंदी होके चाहे भोजपुरी होके लव सॉन्ग ऑर्केस्ट्रा सॉन्ग बेवफाई सॉन्ग चाहे झलकुटन सॉन्ग चाहे धोबी दासो गीत चाहे पूर्वी निर्गुण चाहे रंगदारी चाहे जातिवाद चाहे रुआ अपना मन पसंद के कोनो भी सॉन्ग लिखवा सकिले वो बिल्कुल उचित चार्ज पे। तो चलिए देर न करते हुए आज के मीटर देखल जा कैसे बा कौन धुन बा कौन लय बा। आज से कुछ दिन पहले वो गाना आयल मार्केट में प्रमोद भैया के सबसे बढ़िया गाना आयल ब्लास्ट किलर कि झकोरा मारे झूलनी साड़ी लहराए हो झकोरा मारे झूलनी। तो यही ट्रैक पर रुआ सबन खातिर लेके आ गए बनी मेल फीमेल बिल्कुल ब्लास्ट हिट मेटर। तो चलिए देखिए देर न करते हुए आज के मीटर कैसे बा कैसे गा के का लय बा का धुन बा रुआ सबके हम गा के बताओ थे कि आइल बारू घूमे चौक पर बबुनिया पिल तनी चाय हई खाला घुघुनिया सुना हो कि आइल बारू घूमे चौक पर बबुनिया पिल तनी चाय हई खाला घुघुनिया छेना के पानी जवानी में भरल बा केतनन के नजर कमरिया पे गड़ल बा। अच्छा बाटो तारू ऐसे जवानी प्रसाद में बाटो तारू ऐसे जवानी प्रसाद में समोसा खा लो बबुनी जलेबी खइह बाद में समोसा खा लो बबुनी जलेबी खइह बाद में। तो उम्मीद करतनी मेटर वह सबके बेहद पसंद आयल है। अगर ये गाना के रुआ फुल लिखवाल चाहत नहीं तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा व्हाट्सअप नंबर बा कॉल कर सकिले व्हाट्सअप कर सकिले रुआ के बिल्कुल उचित चार्ज पे फुल गाना मिल जाई। ऐसे पहले कहब रुआ सबसे कि अगर हमारा गाँव में कोनो मिस्टेक भइल होखे तो भैया क्षमा चाहतनी ऐसे कि हम गायक ना है रुआ सबन के खाली बता सकिले समझा सकिले। तब मिलत है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना कुछ नया धुन कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक के लिए अनुमति चाहते हैं। नमस्कार प्रणाम जय हिंद जय भारत जय भोजपुरी समाज हर हर महादेव बम बम भोले।